तो लाल दे हिलाली से अरे धर लाल लंगूर वज्र दे ही दानव दलन जय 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 कपिसूर। अरे रउआ में भरल बारे गुनवा हे रउआ में भरल बा गुनवा रउआ में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउआ में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउआ में भरल बा हे रउआ में भरल बा गुनवा रउआ में भरल बा गुनवा रउआ में भरल बा रउआ में भरल बा गुनवा रउआ में भरल बा गुनवा रउआ में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउआ में भरल बा। लंका में जाय के बजाय देहन डंका मैया हो सीता के मिटाय देहन शंका लंका में जाय के बजाय देहन डंका मैया हो सीता के मिटा देहन शंका। वीर बलवनवा यही से वीर बलवनवा यही से रउआ के कहल बा हनुमान जी हनुमान